ଅଜସ୍ର ଚକୁଳିଆ ପଣ୍ଡା ଗୀତ ମୁଁ ଏବେ ଗାଇକି ନାହିଁ ଆମର ସାର୍ ଆସିବେ ଭାବୁଛି ଚକୁଳିଆ ପଣ୍ଡା ଗୀତ ଗୀତ ଜୀବନ ଝୁଲୁ ନିତାଇ ଝୁଲୁ ତାକୁ ଇଚ୍ଛା ଗାଇଦେଲେ ସବୁ ଉଠି ପଳେଇବ ମୁଁ ଏଇଠି ଷ୍ଟପ୍ କଲି ଭାରି ଚାଲାକି ଶୁଣି ଦେଇ ପଳେଇବ ନା ମୁଁ ସେ ଗୀତକୁ ପଛରେ ଗାଇ ରାତି 12:30 ଗାଇ
तेरे निहाती भाबरे आमे जानिचु सर बहुत मजाकिया कथा कहंती आमे टीवी रे देखिचंती तांका कथा जे सुनिबो राती पाही जीवो किंतु कथा सरीबनी तांका गीत सरीबनी तांकर एमती मनमुग्धकर गीत भजन आमे समस्ते बहुत भलो पांती एबे आगु आगु आहुरी आमे सुनिबा तेबे वर्तमान आमे आज संध्यार आमर अतिथि वृंद जो मैंने अच्छा मुझे आमंत्रण करेंगे से मंच को आसवे आमर किछिटा प्राइज डिस्ट्रीब्यूशन आमर आज मुख्य अतिथि श्री शारदा प्रसाद नायक आमर अति प्रिय शारदा भाई।